पान की संभाल, हाल दिल पर संभाल। बस करे, बुरादा के संभाल। खानू क्या गाल रहा है? बड़ा फायरिंग का दौरा। खानू मां चाहे तो निकलने जी कर अकबर ना। खानू आचर के मुकाबले में खानू भजी निकली वनी। अकबर ना अदिया आचर अज असा बिनी मां के खत्म पौधो। खानू खानू का तो तमाम घनी वही चुकी है यार। निकल ना अकबर ना मुखे छड़े दे। तू लड़के जवाब भी पारिक नहीं दो रहा। आचरा पुलिस अचे थी जेस ताईं न कानून कर दिमाग के पूरा न कंदुस तेस ताईं ता कौन निकरंदुस खानू पुलिस अचे भी मुझी सलाह वरत निकरण जी कर। अच खानू अच छड़क में हलिया छड़ मात। अच खानू अच दिल पर अकबरा ये दिल पर के छड़े क्यों ना यार? दिल पर के छड़ निकरण जी कर। दिल पर के छड़े न तो निकली सका मां। अच्छा साहब और एक गाड़ी पई आवे भी ताने गाड़ी में खड़ा रखो। ता आजो साहब हे तो पूरो थी।
खड़े मिनट दे वे खानो तो मां वञी गाड़ी कराए जा जल्दी अचण ही कजाए अकबर जल्दी अचण ही कजाए हिते पुलिस जो जोर हूंदो खानो ऐं गोली भी जिस्म में लथल आहे जेकॾहिं जल्द ऑपरेशन न थियो न तो मौत जो वाक़ियो भी थी सघे थो खानो इहे ॻाल्हियूं छॾ खानो खर दिमाग़ की गोली कॾहिं बि नथी मारे सघे तूं वञण जी करे गाॾी कराए जल्दी कर कंहिं तरफ़ हलण जो इरादो आहे खानो जैकम्बाद पंहिंजे पीढ़ीअ ॾांहुं जल्दी कर अकबर गाॾी कराए जल्दी कर हर हाल में असगर हर हाल में मुराद जी लाश जी वारसी करणी अजरे मुराद जो लाश असर रुसूक वारे माण्हुनि खां सवाइ कोन मिलंदो आहे हिकु ॿ दोस्त अॼु त उन्हनि खे आज़माए था ॾिसूं सानू इश्क मत देंदा दौलत बल बल कत्ल करेंदा ओ बल बल कत्ल करेंदा सानू इश्क मत देंदा दौलत बल बल कत्ल करेंदा। सरकार सरकार खुदा जाने तो ताके का खबर ना है तो चौक के तरफ निकरी वियो असा जे छोकरे जो खेरा वारन जे शोरे मथो खराब कयो आ। बस बस कर वधिक पंहिंजी सफ़ाई में हिकु लफ़्ज़ भी न चओ। मूंखे तव्हां सिर्फ़ भई इहो ॿुधायो त छोरो कहिड़े शहर निकिरी वियो आहे। चयोसीं न सरकार
असा के का खबर कोने अरे अन्या सची न तो करे जैसी त निड़िय ते लख्त न रखंदे त न सच्ची कोन कंदो हाकिम खान रेस मुझे हवाले कयोस त इनके सच्ची मां तो कराया बुधाए बुधाए मां चलो तो त खललाए फिटो कंदो मैं राम सरकार राम कयो हट पड़े थी हाकिम खान खातर रहम जी उम्मीद रखो जबार मचू वठो ॾिसो सामा केले हलो त हल रे हल त थान न पुणे चले हल हल के अगले थी हल अगला सच वसानो इश्क मते एदा दौलत वल वल कत्ल करे दा मां तो के झलियो है ना तो गोठ में कलाम न गाई दो करे अरे चुप कर तो खपत ना मैं तो कूदी मारो तो लाया न कल हल्लू जे नो कारी माजू पता अचन बचाया किसको सूरत पास किसको किसको बीना तो बी तो खबर पवाई ना हां कार में भजे पियो इने जो भाप गड थस न हां रे सा वचो तने जीव खल लायो अरे सर मां हिन के उताक ते गेले थोला तवा इनी चरे के वठी अचो उताक ते न जबार उताक ते न इनके गहणे वाले भाग ले वठियल छो तो उताक ते अदा वडो हिनन के छडाए वठंदो ठीक है रे ठीक है मां इनके वठी उते वियारे थो तवा इनी अध दिमाग के वठी अचो रेसा अग्या थियो खैर आजे सर ॾेखारो हुजे अबा अबा आखिर थियो छा है ॻाल्हि छो न तो करे चाची कलमो बस त मुसीबत तदे कान थे जे मुसीबत कोन थी अचे तुंहिंजो साह न वञे ई साह खैर आजे सर ॾेखारो हुजे कॾहिं ईअं मुंहिंजो मुड़ुस बि कोन घर में दाख़िल थियो आहे जहिड़े तरीक़े सां तव्हां दाख़िल थिया आहियो मुंहिंजे घर में ॾिस भाई मुंहिंजी रत अॻ में ई गरम आहे वधीक मुंहिंजी रत गरम न कर खैर आजे सर ॾेखारो हुजे जे अहिड़ी रत गरम अथई न त पंहिंजे बंगले में वञी एसीअ में ठारे हा असां मिसकीननि जे घर अचे पंहिंजी रत न टाड़ हिते ग़रीबनि जे घरनि में धिकन खाइण सां तुंहिंजी रत अञा गरम थींदई बस बस हाणे बस वधीक ज़बान न हण त रखी निड़ीअ ते लत कयां न पूरो खैर आजे सर ॾेखारो हुजे मां तुंहिंजे घर जी नौकरियाणी न आहियां जो एडियूं बीठो तो बब क्यों हणे रेसा ये न मिलती जिस ताणी ने जे बारन में हथ न विझबो मजदू तू विच ते तपो न दे तो के खबर ना मैं तो कूदी मारू हां अरे रे तू खूनी आई अरे या ले न कर बंदूक है त कर या बंदूक गाजो नहीं हला आगे चक्कर सब तक दिनो मैं तो समझी न तो अरे बस हाणे बस माई चौ पंहिंजे छोरे खे त अॻियां थी हले मूंखे हिन खां कुझु पुछा गछा करणी आहे ऐं जेकॾहिं न हलियो न त पोयां 10 माण्हू मोकिलींदुसि पोइ हिन छोरे खे टंगो टाली करे खणी वेंदा मुंहिंजो मुड़ुस निंदड़ कोन आहे जो घरां वठी वञी कुटींदोसि चयमि त असां हिनखे कुझु कोन कंदासीं कुझु पुछा गुछा करे हिनखे वापसि रवानो कंदासीं अबा बताया तू वञे न चाची न वदो दोखो आ मुझे सिर जो बयान वाकब कान वधी चुको आ मां इन नाज़ के न विंदुम वञो अबा मां चवां थी न खैर आजे सर ॾेखारो हुजे मजो ॾिसेसि छा थो विझेसि वारनि में हथ केले हलेसि खबरदार मजदू मथा दे सजे करे तो ना उचाई तो के खबर ना मां कूदी मारू आ अरे हलक में थी हल अरे हल ले जा खत्म बके अरे अगला थी आधा हाणे छॾ दी पता तू बस अमा उछल पता के छॾ पता के पकड़ पता के दी जा तू पके तो कुतन चलो मैं मजू हथ कर ये पुत्र चले पट्टे मानू वठी रहन खुदी बात ये तो आने न दादा दंद नटेड़ दंद खुश नथी या थाच ने मेरी गीले वटी मिंदई गीले दावती बनी ना साको नहीं मारो जो घर में दादा हूं चाची हां यादी अरे का बाहे लगाई दुश्मनन के संगति सानी बि हली वियस अरे ससु मां बराबर उन्हें के तो चाहे यार हो यारी कहर खुदा जो
वाह ध्यान से रखे माखे वडे रे सजी नक में नोड़ी ही मां तॾहिं न कुछ में न त इन हाकिम खान के हिया फेराया ता जे खांभाणीअ में भितर फेराइबो आ अमाण छॾ अला मेड़ थई छॾ हाणे ए छाऊ न हण तू मर दिया मुझे हथां मां हाणे हिन महल पांजे में ना बस करे वञ मां वञा वडे रईस सां ॻाल्हायां क्यों खबर डॉक्टर साहब खतरो डरी चुको पिटम को पोष अजंत नहीं का गाल है कोई बयान देने के काबिल थी वेंदो अम्मी छा आजादी या बस ये कुछ नहीं होया वरी केत मिलंदी अम्मा तोखे आजादी जरूर मिलंदी पर असल में हिन वक्त तुझे पी जी दुश्मनी वधी वई आहे इन्हीअ करे अम्मी बाबा जी दुश्मनी त सॼी जिंदगी पई हलंदी इहा त खत्म थियण जी ही नाही अम्मा जेकॾहिं इहा दुश्मनी खत्म न थी न त पोइ असांखे बि आजादी कोन मिलंदी वापसी दौरान भी अदा के दुश्मन फिरी आया जेकॾहिं हू ख़ामोश मोटी वया त सिर्फ असां जे करे अॼु भी असां जी सिंध में औरत के एहतराम जी नज़र सां ॾिठो थो वञे पोइ भी बाबा वारा असां के ॿाहिरि वञण जी इजाज़त छो नथा ॾियनि खणी जो औरत जो एहतराम अॼु भी सिंध में मौजूद आहे पर तुंहिंजे पीउ ऐं भाउ जे दिल में शक त वेहिजी वियो आहे न ऐं हू हिन सूरत हाल में असां के कॾहिं भी आज़ादीअ सां घुमण जी इजाज़त कोन ॾींदा त पोइ हीअ ज़िंदगी मां कोन गुज़ारींदसि ॿियो असीं करे भी छा थियूं सघूं करण जे लाइ त अम्मी घणो कुझु माण्हू करे सघे थो न मां न अहिड़ो को भी कदम न खणजाए जंहिंमें तुंहिंजे पीउ ऐं भाउ जो कंधु शर्म खां झुकी वञे अम्मी मां इहो सम्झां थी मां हिकु सिंधी औरत आहियां मूंखे पंहिंजे वॾनि जी इज़त पंहिंजी जान खां वधीक प्यारी आहे ऐं अम्मा तुंहिंजी जान मूंखे पंहिंजी जान खां भी वधीक प्यारी आहे तुंहिंजे लाइ मां वध खां वध कोशिश कंदसि त जीअं तुंहिंजी ज़िंदगी सुखी गुज़री सघे नथो लॻे अम्मी हाणे नथो लॻे त हिन कैद मां को आज़ादी मिलंदी अम्मा शादीअ खां पोइ त आज़ादी मिलंदी अम्मी छा तव्हांखे शादीअ खां पोइ आज़ादी मिली मां त शादीअ खां पहिरियां आज़ाद हुयसि मुंहिंजे भाउरनि ऐं पीउ कॾहिं भी मुंहिंजे मथां शक जी नज़र खणी कोन ॾिठी हुई पर अम्मी मुंहिंजी ज़िंदगी तव्हां खां मुख़्तलिफ़ गुज़री आहे मुंहिंजी अम्मा चयमि त शादीअ खां पोइ अम्मी उहो त जेको नसीब हूंदो पर मुंहिंजी सम्झ में मुंहिंजी रज़ामंदीअ खां सवाइ मुंहिंजो संग ॾिनो वेंदो अम्मा मां तोसां वाइदो थी कयां त तुंहिंजी शादी उते थींदी जाथे तुंहिंजी दिलि चवंदी करे तो सची अञा हार नथो मञी चमड़ो आ चमड़ो पूरे जिस्म जी खल लाए छड़ी तमास पर सची कोन तो करे हाफ हुजई मजू हाफ हुजई एक कमजोर ऐं लाचार खां तो अञा ताईं सची न कराए सघियो रेस वेही हाणे तू तमा छो ॾिस त कीअं तो सची करायास
चरे के चूंग दई छॾियई हाकिम खान, चरे के चूंग दई छॾियई। मजो हथ थोरो हल्को रख हथ। मां तोखां आखिरी चक्कर पुछां थो, ॿुधाए त पंहिंजे भाउ खे तो कहिड़े तरफ़ मोकिलियो आहे? खुदा जाने थो मूंखे का ख़बर न आहे। न ॿुधण जी हाकिम खान खे आदत न आहे। हाकिम खान हिन खे तूं हा जबार हा हाकिम खान जे साम्हूं जा इनकार कयो न, समझ त पंहिंजी मौत खे दावत ॾिनई। न खुदा जे वास्ते इहो ज़ुल्म न कयो। हाकिम खान मूंखे माफ़ कयो मूंखे माफ़ कयो। माफ़ी तोखे हाकिम खान ॾींदो। मां चवां थो भड़कलमो। हाकिम खान हिन जो छा करणो आहे? हिन लाश खे खणी ऐं मूसा खान जे बाग में वञी फिटी करे चो हितां जा सभु सबूत ख़त्म करे छॾियो। रेसा सब कुछ खत्म थींदो, सब कुछ। रेस वॾा खुदा खे मञो, खुदा जो वास्तो हाकिम खान जो बचायो। अम्मा मुंहिंजी अम्मा अलाह ख़ैर कंदो, कुझु कोन थींदो मलूक खे। वॾा बाबा मलूक दा बचण मुश्किल आई, तोसां को तो ख़बर है न तंधा रेस केॾा ज़िद्दी है उधर ते। कुछ भी हुजे मां या कहरी कार्रवाई थियण कोन ॾींदुसि। मां माण्हू आहियां मापती, हेॾा हाजा हिन बबोर में हरगिज़ न। रेस वॾा हे पोती मेड़ अथई, कीअं बि करे मुंहिंजी मुड़ुस खे बचायो। अम्मा हे छा थी करे? चरी छोकिरीअ छा रो पाया मां तूं भली घर हल, मां मलूअ खे मोकिलियां थो। मलू घर पहुची वेंदो। मां रेस असांखे अल्लाह ऐं तव्हां खां सवाइ ॿियो कंहिंजो आसरो न आहे। हा मां चयो न, मां मलूअ खे मोकिलियां थो। शाबाश, तव्हां घर वञो बाबा, शाबाश वञ बाबा। मलूक दा बचण मुश्किल आई उधर ते। न मलू न, जल्दी कर वञ त किथे ईअं न थिए त तुंहिंजे पहुचण खां अॻु में हू मलूक जो कमु न तमामु करे छॾे। शाबाश बाबा। वॾा बाबा जेसि ताईं हाकिम वारनि खे हथु करे इहो मुंहिंजो न्यापो नथो पहुचाए तेसि ताईं वापसि नथी जाए। जे ईअं मोटियो आहे त खन पुठिए दिलि हूंदई।